नांजाःम्ह उद्योगपति लिसें समाजसेवी मोतीलाल शिल्पकारं भारतया सांकाश्य नगरय् स्थापना यायेत चिवा दान यानादीगु दु। शिल्पकारं आइतबाः यलया मानभवनय् थःगु छेँय् ज्याझ्वः यानाः भारतया सांकाश्य नगरया अशोकराम बुद्ध विहारय् प्रतिस्थापन यायेत चिवा लःल्हानादीगु खः। झीसं चाहिँ थ्व नेवाःया चिन्ह चाहिँ इमिसं तयेत कथं दु। जिं चाहिँ थ्व दान बी धकाः चाहिँ अथे यानागु। आः व खँ मिले ज्यू। थ्व 1.5 वर्षंनिसें थ्व चाहिँ खँ चले जुया वयाच्वंगु खः। भगवान बुद्धया चाहिँ चिं, नेपाःया चिं छगू इमिसं चाहिँ इमिगु देशय् तये, इमिगु विहारय् तये धकाः थ्व चाहिँ सांकाश्य धाःगु चाहिँ माने छगू न्हापा मायादेवी चाहिँ अन त्वष्टा भुवनं क्वहां वयाः अन च्वंगु चाहिँ माने थ्व पुष्टि जुयाच्वंगु थाय् खः। अन चाहिँ छगू विहार दु, व विहार चाहिँ इमि दय्काच्वंगु थाय् चाहिँ तये धकाः धाःबलय् जिं नं चाहिँ खुसी साथ चाहिँ अन चाहिँ थ्व चिवा दान यानाच्वनागु खः। नेपालय् जन्म जूम्ह बुद्ध भगवानया, बुद्धया चाहिँ अन चिं नं, अन चाहिँ नेपाली स्टाइलया छगू चैत्य नं, मन्दिर नं अन चाहिँ दइगु जूगुलिं झीत नं चाहिँ खुसीया खँ खः। उकिं थुके चैत्य स्थापना जुयाः छगू बुद्ध शासन शान्ति अनुसार नेपाल व भारत व शान्तिमय चाहिँ माने जुइमा, मखु ला, अन चाहिँ जनतातय् चाहिँ जुइमा धकाः आशिष यानाः थ्व चाहिँ माने चैत्य थौं दान याःगु थ्व दिं चाहिँ प्राप्त जुल। वय्कलं नेवाः शैलीं दय्कातःगु 5.5 फिटया चिवा शास्ता फाउन्डेसनया सचिव डाक्टर अशोक प्रियदर्शीयात लःल्हानादीगु खः। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता। साधु, साधु। साधु, साधु, साधु। हमने ये चीवा भी, आपको एक बहुत इम्पोर्टेंट बात बता दूं। हाँ। जब इधर से निश्चित हो गया, काका ने कहा, "मैं चीवा दान करूंगा, संकिसा में लगाऊंगा, अशोक जी को बुलाइए।" हाँ। मैं आया, काका जी बोले कि देखो अशोक जी, मैं चीवा दे रहा हूँ, कैसे ले जाना आप ले जाइए, मैं आ नहीं पाऊंगा। मैंने काका जी से कहा, मुझे बहुत खुशी है कि वहाँ चीवा अशोकाराम में लगाने के लिए आप दान दे रहे हैं। चिवा लःल्हायेगु ज्याझ्वलय् नवानादीपिं बौद्ध ख्यःया व्यक्तित्वपिन्सं थुगु ज्यां यानाः नेपाल भारतया सम्बन्ध झन क्वातुगु धारणा तयादीगु खः। चिवा हस्तान्तरण ज्याझ्वलय् भन्तेतपाखें दान वाक्य वाचन यानाबिज्याःगु खःसा बौद्ध ख्यःया व्यक्तित्वपिनिगु ब्वति दुगु खः।